ले हुणे कोनी कोई, टिप्पण वणाई दियो, मैं जाऊ री हूँ वड़िया। अरे मैं कोई केवूं हुणो, अरे रोज रोज वड़िया जाओ ने वड़िया जाई जाई नी अतरा रुपया भेळा वे कोनी। मैं यूं केवूं के वरसाद बढ़िया वरियो है ने, आपो यूं करो दो तीन कने खेत वाई दो। अरे काली लुगाई, खेत वाई दो, खेत कोई यूं ववे, हाल तो कने खेत ही कोनी देखियोड़ा, ने पछे खेत वावा वास्ते खड़ाई वाला ने रुपया देणा पड़ी, बीज लावणा पड़ी, जणे कटी खेत वावी, खेत कोई यूं थोड़ी वावे जको। आज कने जेब में 10-15 हजार रुपयो वे, जणे कटी खेत वावीजे, यूं खेत नी वावीजे। देखो, पया तो हमें मैं नी वई तो कटू आगा पासा करनी लाई दूं। मैं तो केवूं खेत वावो तो वन टेम अपोरा वई नी तो बढ़िया गोरा मुंडा वई नीपसी। लोगों रा घणे ही हेंगोरी वे जणे अपोरो जीव दक पावे। हैं, थोर तो घणे हारे है खेत बीजा, बाकी देखो नी थोरे बाई पापा जो करो कोई। थे यूं करो, पया री चिंता करो इस मती, पया मा माथे छोड़ दो, मैं अपना आप कटनू कटनू करे लाऊं ने थे खेत वावो। हाँ, हाँ, वा थू पया कर दीजे ने, अरे खेती वाई दो, कटी खेती नंग करजे। थू जाए पूछजे गांव में जाइने के अरे हेंग वे है नी डोकरियों रे वणो रे हवाले से खेत। बेटा तो रे बारे, दुकानो कीदोड़ी है ने डोकरियों ने ठा है के खेत कनो खेत कने दे। हाँ, मैं यूं केवूं के थू के नी, वणो सौदरी रे बुरबा रे घणे खेत है। जको वणन पूछ नाईजे बुरबा ने, थोड़ी मीठी मीठी वातो करजे ने वणन बूझे, दा खेत मन दे दो, अरे वे दे दे के तो वणन खेत वाई दो। हाँ, हाँ, मैं पूछ दूं ने, मैं तो पया रो ही जुगाड़ कर दूं ने, खेत रो ही कर दूं। वा तो हमें तो लाइने दे टिप्पण मने, मैं जाऊँ आज तो धंधा में जाऊँ के नी जाऊँ, खेत वावो तो कोई व्यो, पाड़ पाड़ तो कमाओ जनीस वो। हाँ, तो रसोई में पड़ियो टिप्पण भरियोड़ो लेन जाओ। हमें कटनू ही कटनू ही जुगाड़ तो करनो पड़ी जीवड़ा, बैठो बैठो कोई नी वे, एक जीव कमावे तो कोई हजे थोड़ी जको, दो ही जणा जोड़े तोड़े कमाओ जणे वो। घरा खेत में जाओ वेगा ने मोड़ा ने आपड़ो, तो आज अपोरे वईला। रमेश जी वो, ओ रमेश जी वो, कटने गया हो? हाँ भाभी सा आई। आवो, आवो भाभी सा, आज जोर आया थे, हेटा बो। हाँ ओ रमेश जी वो, देखो वरसाद घणो वरे, जको मैं क्यो हालो जाई ना आवो। मैं पाणी हमके जोर विया कोनी हो। हाँ ओ भाभी सा, जोर विया अपोर तो। अन थे कोई कटनी वीर विया कोई? अरे भाभी सा, मैं तो वीर वी थी, मैं क्यो जाऊँ गांव में के जको कटी खेत री नंग करना हूँ। थोन ठा है, रोज रोज वड़िया जाओ, वड़िया गियो कोई नी विवे। जको हमें बरसात बढ़िया वियो, जमानो सोको बतावे रिया हमके, जको मैं क्यो थोड़ो खेत वाई दूं, थोड़ी तल्ली वाई दूं, थोड़ी जवार वाई दूं, थोड़ी बाजरी वाई दूं ने थोड़ा थोड़ा मूंग मोटी वाऊं ने, जको खेत री नंग करना हूँ। हाँ भाभी सा, थोरे खेत नी वावो कोई? थोरे वावणो वे तो यूं करो, अपोरे बावड़ी भेळी कर दो। नी ए बाई, देख, माऊ तो हमें वे कोनी, गोडा दुखे ने, कमर दुखे ने, वो जको खेत में जाए कोनी, मार तो खुद रे ही खेत पड़िया है, मोटा मोटा। अरे करो कोई, थोन ठा है, मोरा पोस भाई है जको रगड़ाड़ा में पड़िया, बरोबर नी तो बोटे न दे, नी कोई बात, जको वे पड़िया कोई नी वावे। देता वे नी, तो थोड़ो घणो वे तो घरो तो वतो ही से नी। हाँ बाई काकी सा, के वे तो यूज करे, नी वे जको यूज करे। मारे देखो नी, एद बूढ़ पा विया, सोरा मोटा मोटा कमावे जड़ा पा विया, बाकी यूं नी के खेत वोटे न पा दो। हाँ, हाँ, आवजी नोरो जी के मो जीवो जाए तो मो तो वोटे न दो ही कोनी। वाह, थे इस रो नी दो तो। मो तो मो नी वे तो मन करे करो। यूं ठा नी कि भाई बेटो वड़ी मजूरी करे, हैं, अतरी आवादोन कोनी, जण कोई करो, धंधा कर कर ने कतरी वार धंधा कीधा ने हेंग फेल विया। जण वास्ते मैं क्यो हमें वेरो करे अपोर तो कटी खेत कर दो, जको वावो, जको वईला भगवान री कृपा। हाँ, ना समा तो वावे जको तो वे ही से नी के भगवान घणो ही निपसावे। ठा कोनी, ई बाई वणा रे सरवण जी रे कतरो वियो। पोर केता ता 50 बोरी तल्ली वेगी। हैं ने जवारी कतरी 20 टोलियो जवार वी। कोई बाई वेसिया ने पोए वाटिया। हाँ, बाई मेहनती कीधी हो, घणी मेहनत कीधी। दोई जना रात ने दन कटे खेत में गया, खेत में गया, रोज खेत में जावता ने वड़िया ले जावता ने जणे वियो बाई। मैं वही सोचो भाभी सा, मैं तो मैं क्यो दोई जना मेहनत करो ने खेत में जाओ ने, कोई के हम व्यापार वे तो वरसाद वरियोड़ो वे तो कटे जाओ। नी जणे एक व्यापार वरसाद वरियो वे ने लाड़ व्यापार अपोर खेत में हालो दोई जना जको थोड़ो बहुत कटी नेदोण करो ने कटी हेड़ा खुणा उला करो ने तो वे, नी जणे घर बैठ रहो बस कोई करो। 4 दिन वरसाद वरगो वे तो जावरो ही काम कोनी, वड़ी तो आवी कोनी। नी जणे अपोर खेत में जाइन होरा उबा रो। हाँ बाई, वो तो फरक ही पड़े खेत रो तो के। अरे भाभी सा, मैं यूं केती थोने एक कोम रो केऊं, थे नटोला तो कोनी? नी ए बाई, मैं तो आज पहले ही कणी कोम वास्ते नी नटी, ने काण वास्ते नटूं? हाँ, को दे कोणी करे जेड़ो वेई तो मैं तो हेंगो पहला करूँ। अरे भाभी सा, हेटा बो पहला तो, ऊबा ऊबा कोई वातो करो? लावा में थे हेटा बो, थोड़ीक वातो करो, मारे मोड़ो तो घणो वे रियो, बाकी बैठी तो ही थोड़ी दूर। अरे नीसा कोई बैठा हो, सोफा माथे बो कोनी। नी ओ भाभी सा, हावरो अटको, फिर थोड़ी सोफा माथे बेहूं जको। भाई, मैं तो मारे सोफा माथे ज बेहूं, थोने ठा है, मारे तो गोडा घणा दुखे जको डॉक्टर कियोड़ो नीसो नी बेहणो, नीसो बे बेन उठो तो वत्ता दुखे। जण वास्ते मैं तो घरे सोफा माथे ज बेहूं। नी ओ भाभी सा, थे तो सोफा माथे बेहो, थे तो दना में आया, मैं तो हाल टाबर हो, यूं कोई करो? अरे भाभी सा, मैं यूं केवती के देखो थोड़ा घणा थोरे कने वे पया तो दो कोनी, ओ मोरे खेत वावो ने मोरे खेत में निपजतो ही थोने बढ़िया सोखा फासा दूध धोई ने पया दो। ई बाई ने पया? एन पया कटे हो? एन पया वेता तो हुलूस वेतो नी। हाँ, थोने ठा है, हमें तो अतरा पया तो के देखो थे, जहर खावा ने पया कोनी। थोने तो ठा है रमेश जी, वो देखो, हमें सोरा है, जको हमें एड़ा जोणे जेड़ा कमावे कोनी, लारे विंदणियो लाई दी, विंदणियो रे कई नखरा सीजे, आज ओ लावो ने, आज ओ करो ने, आज ओ करो ने, सोरा मोंगे मोंगे ले जावे। ने वणा विंदणियो रे आज ओ लायो ने, आज ओ लायो ने, खर्चा ईज घणा वे ने, सोरा रा बाप तो अतरा मा माथे रियो बळे, अणो रा डींगरा बोंदिया एड़ा वेगा वेगा, लो, हमें मैं कनो कनो करूँ, अणो ने देऊँ, अणो ने देऊँ, अणो ने देऊँ, यूं करे। हाँ भाई काकी सा, बात तो हासी से। मोरी एड़ा वेगा अणो डींगरो बोंदियो ने कीधा, ने वटे घणाई धंधा ही हैंग कीधा, हैंग धंधा फेल विया, जण वास्ते हमें अठे आया, ओ तो भगवान री कृपा सोखी हती, जको वटू रुपया लई लई ने अठे घर बोंद दियो, जणे आज फुटा एड़ा घर में बैठा, नी जणे घर रा ही फोड़ा पड़ता। हाँ भाई रमेश जी, वो काम थे बढ़िया कीधो, घर बणाई दियो, वटू रुपया कमाया जणे, नी जणे आज घर ही महंगी वाड़ो कतरो है। अरे भाभी सा, मैं थोरा सोखा पया देऊँ, देखो, हैं, मारे कातीरो वे तो ही मैं पहला लई ने थोने देऊँ, केवा रो ही काम नी राखूँ, थोरे ब्याज लेणो वे तो मारे कनो भले ब्याज पो लीजो, मैं तो ब्याज देवा ने तैयार हूँ। हाँ, ने कतरा रुपया सीजे भाई थारे? भाभी सा, घणा नी, मने तो एक 10 के 15 हजार दे दो। जको मोरा खेत हैंग वावी जाई ने बीज लावी जाई। बीजो तो मो वड़ी रा कमाबो करो ने नेदोण में लगाबो करो ने वडाई में लगाबो करो ने मो तो कमावो ज्यूं भेळा करो। देख भाई रमेश जी, वो थने देऊँ तो हूँ, देख थू कोना कोन कनी खबर नी वेवा दे। मारी वो ने के बेटा ने के मारा अणो ने के देख मारे गुंजी रा माय है पया के जको मैं वे देख मारो देख दिल साफ है ने मारे था माथे मन दया आईगी के जण वास्ते मैं वे पया थने देऊ रियो। जको थारा पया खेत निपसे नी, जण टेम थू मने फासा दे दीजे। बाकी थू मारा घरों ने कनी कहीजे मती, घरों ने कियो नी, तो पछे ठंडाई की सोने सोने आज मैं मांगू जण नी दऊं। मारा सोरा घणा ही मांगे, बाकी मैं देऊ कोनी। वाह भाभी सा, अतरो कोम काढ़ दो, न्याल कर दो थे तो। ले भाई, कनी केवा रो कोम कोनी हो, मैं थने लाईन दे दूं, तू थारे ववाड़ दीजे, ने थारे बीज ही लाई दीजे, थारे निपसे जण मने लाईन दे दीजे। हाँ काकी सा, अरे थोरे केवा रो ही कोम कोनी। अरे मारे तो देखो थने ठा है, हवकारो भले थे कनी पूछ लीजो। अरे भगवान की कृपा हूँ धंधा थोड़ा डाफा सुख वेगा है, नी जणे आपो तो कनो ही 1 रुपयो ही नी खाओ नी राखो। मैं तो मारे टेमो टेम फासो देऊं। जणू आ ए केवे के कने कनु मांगी ने कुण देई ने क्यों मांगणा ने, जणे मैं कियो अरे मैं मांग लूं। अरे वही तो अलबत वता वही नी। कातीरो वही तो एक तो रोज रा वड़ी 500 रुपया वड़ी कमाओ। नी जणे कातीरो वही तो आज 20-25 हजार रो, लाख रुपयो रा कातीरो वही। लो मैं जाऊँ हमें, हाँ। जाओ भाभी सा, ओ थोरो एहसान मैं नी भूलूं।